जय जोहार संगवारी हो, कैसे हो संगवारी हो आप मन ह? स्वागत है मिनी वाले व्लॉग में। संगवारी हो, आप मन ला बता दो कि ये जो आपको स्क्रीन पे दिख रहे हैं, हाँ। पतिदेव। हाँ। त ए ना संगवारी, सब झन के नहीं, मोर बस। त ना संगवारी हो, ए ना ऐसे लइका टाइप से हेवे, हाँ। जेन ह ना, मतलब होथे ना, एक महतारी ह पहली, अगर पहली नहा डरही ना महतारी ह, तो लइका भी नहा डरथे ओकर संगराती। अउ अगर महतारी घुचुर पुचुर करत रही ना, त वो लइका भी घुचुर पुचुर करत रही। आज ना संगवारी हो, मैं पहले ले मतलब तैयार वैयार हो गे हव नहा धो के। अउ अभी टाइम देख सकथो आप मन ह, 9:30 बजत हे अभी। त ये होशियार चंद ह नहा खोर डरे हे। हाँ। अउ रोज ना मैं ह टाइम से नहा खोर, यानी कि 10, 10:30 हो जाथे, मान के चलो, काम उम करत ले, कुछ भी करत रहिथे, केवाईसी वेवाईसी, त टाइम हो जाथे। हाँ। त ना, ए ह ना इतना घुचुर पुचुर कर करके टाइम ला मैं घुचुर पुचुर नहीं है, जैसे जल्दी जल्दी करत हव, तेरे ऐसे तय है, मैं सिर्फ बतात हव वीडियो बना के कि मतलब आप मन के घर में भी कोई ना कोई ऐसे मनखे होही जेन ऐसने आप ला परेशान करत होही संगवारी हो। टाइम पास मतलब मस्ती का, तय मस्ती करत हस, त मैं कैसे सीरियस थोड़ी, महू मस्ती करत हव, हो गए, हो गए समय। ते मस्ती करत हस? एकदम सीरियस टाइप के आदमी है, कोई मस्ती वस्ती नहीं। अरे! रे!